माती कर सुसमाचार कर चौथा अध्याय। यीशु कर परीक्षा। ताले ऊ बेरा पवित्र आत्मा यीशु के सुनसान ठाव में ले गेलक, जे कि शैतान से ओकर परीक्षा हो। ऊ 40 दिन और 40 रात उपासे रहे। आखिर में ओके भूख लगलक। तले परखे कला भीरे आए के उकर से कहलक, "अगर तोय ईश्वर कर बेटा है किस तो कह दे कि ई ढोंगा मन रोटी बन जाओ।" यीशु जवाब दिलक, "पवित्र ग्रंथ में लिखल है कि आप दिन मन रोटी सेकला है जीते नहीं रह पाए, काले कि ईश्वर कर मुंह कर हर एक वचन से जीते रह पाए।" तले इब्लिस यीशु के पवित्र शहर में ले गेलक और मंदिर कर सबसे ऊंचा जगह में खड़ा करलक और उकर से कहलक, "अगर तुम ईश्वर कर बेटा है किस तो तोय अपने के नीचे गिराए दे, काले की पवित्र ग्रंथ में लिखल है कि वो तोर बारे में अपन स्वर्ग दूत मन के हुकुम दिवी और तोके हाथों हाथ हतलाए लिवी, जे कि ऐसन ना हो कि तोर गोड़ में ढोंगा से ठेस लगो।" यीशु उकर से कहलक, "इहो पवित्र ग्रंथ में लिखल है कि तोय अपन प्रभु ईश्वर कर परीक्षा ना कर।" और इबलिस के एगो बहुत ऊंचा पहाड़ ऊपरे ले गेलक और समुच्चा धरती कर राज के और उकर सुंदर महिमा के दिखाए के उकर से कहलक कि अगर तोय मोके गिर के गोड़ लागबे तो मोय ई सब के तोर ले दे देबो। ताले यीशु उके जवाब दिलक, "हे शैतान, दूर हुई जा, काले की पवित्र ग्रंथ में लिखल है कि तोय प्रभु अपने ईश्वर के गोड़ लाग और उकरे एकला सेवा कर।" ताले इबलिस उकर भीरे से भाग गिलक और देखा, स्वर्ग दूत मन आए के यीशु कर सेवा करक लगलाय। यीशु कर सेवा काम कर शुरू। यीशु ई सुनलक कि जोहन बपतिस्मा देवे का लाके धैर के जेहल में रखलाय। तले ऊ गलील रे चल गेलक और ऊ नसरत छोड़ के कफरनहूम शहर में रहे लगलक। ऊ शहर गलील कर झील कर किनार जबलून और नप्तली कर राज में आहे। ई नियर यशायाह अगम वक्ता कर कहल रहे, ऊ पूरा हो, "जबलून और नप्तली कर राज, झील कर डहर, जर्दन नदी कर ऊपर, परिचित मन कर गलील, जे अब दिन मन अंदर में बैठ रहाए उमन बड़का इंजोत देखलाए और जे मरण कर राज और छाई में बैठ रहाए उमन कर ऊपरे इंजोत चमकलाक।" ऊ बेरा से यीशु ई कही के प्रचार करे लगलक कि पाप से मन घुरावा, काले की स्वर्ग कर राज भीरे आए है। पहला चेला मन कर बुलावा। यीशु गलील झील कर किनारे भूलते दुई भाई मन के देखलक। उमन कर नाम सिमोन, जे पतरस कहलायल, और उकर भाई अंद्रियास। उमन झील में जाल फेंकत रहें, काले कि उमन मछुआ रहें। और यीशु उमन से कहलक, "मोर पीछे होई लेवा, मैं तोहरे मान के अब दिन धरे कला बनाबू।" उमन तुरथे जाल छोड़ के उकर पीछे होई ले लाए। और हुआ से आगे जाए के यीशु गो औरे दुई भाई मन के, माने जब्दी कर बेटा याकूब और उकर भाई जोहान के देखलक। उमन अपन बाप कर संगे नौका में जाल मन के टसत रहें। उमन के हो बुलालक। उमन तुरथे नौका और अपन बाप के छोड़ के उकर पीछे होए लेलाई। यीशु कर रोगी मन के बेस करे। और यीशु समुच्चा गलील में भूलते उमन कर आराधना घर में उपदेश देते और ईश्वर कर राज कर सुसमाचार का प्रचार करते और। अबदिन मन कर किसिम किसिम कर बीमार और कमजोरी के दूर करते रहे और समुच्चा सीरिया में उकर नाम फैल गलाक। अबदिन मन किसिम किसिम कर बीमार मन और दुख में जकड़ल रहें और जेकर में दुष्ट आत्मा रहे और मिर्गी, एकंगिया बीमार मन के उकर भीरे अनलाए और यीशु उमन के बेस करलाक। गालील और दिकापुलिस, यरूशलेम, यहूदिया और जर्दन नदी कर ऊ पखारी से भीड़ कर भीड़ उकर पीछे होई लेलाए।